नमस्कार। हमारा चैनल समृद्ध भोजपुरी में आप सबके बहुत बहुत स्वागत बा। हम सलील, सभ्य और मर्यादित भाषा में जौना में भाव, संदर्भ आ सार भी रहे गावे की कोशिश कैले बनी। आज हम लेके आयल बनी एगो झूमर। ठीक लागी तो लाइक कमेंट जरूर करब सभे और चैनल के सब्सक्राइब कैल ना भुलाएब सभे। इससे हमारा प्रोत्साहन मिली और आप सबकी तुरंत नोटिफिकेशन। सुंदर